जय जोहार संगवारी हो, हमर YouTube channel CG comedy box RK Gautam ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और बेल आइकन के बटन ला साथ ही साथ दबा। का करत हस रे भोंदू? का करत हस रे भोंदू? तोर आँखी दिखत नहीं है? बर्तन ला मैं हा मांजत हों ना। माई लोगन के काम ला ते करे टुरा जात होके? त मोर घर के काम ला मैं नहीं करहूँ, त का तोर ददा करही? अरे भोंदू, बिहाव नइ करत रे? अरे, बिहाव करहूँ तहन का होही रे? एला अतको पता नहीं। ले न भाई, बता ना, बिहाव करे में का होथे तेला? बिहाव करबे ना भोंदू, त तोर बाई आही। का के? बाई आही। हाँ, त सुन ना भाई, बाई आही नहीं, तहन का करही बाई हा? बाई आही, त तोर डोकरी दाई के लुगरा कांचही। मोला कांचे बर नहीं लगे? हाँ। अउ बर्तन ल घलो मांजही? हाँ। तब तो बिहाव करके मैं गोल्लर कस घूमहूँ। पहले बिहाव ला तो होवन दे रे, तब गोल्लर कस घूमबे। देख ले टूरा हा इहाँ झपावत हे, अउ मैं हा दुनिया भर ला खोज के परेशान हो गे हवों। चल रे, चल। हाँ भौजी, बिहाव करबे तहन कुछु काम बुता करे बर नहीं लगे? त कुछु काम बुता नहीं करबे त का बइठे बइठे खाबे? अच्छा, त तुम्हर मन के बिहाव होही त का तुमन खड़े खड़े खाथो? एकर से तो कुछु बोलना घलो का बिरथा हवे। ले बता न भौजी, बिहाव करबे तहन का का होथे तेला? बिहाव करबे त बाई आही भोंदू, अउ का होही? के झन बाई आही? बिहाव करबे त एक झन आही, त गांव भर ला बिहाव कर लेबे। ए तोर बिहाव होहे धुन नहीं होहे भौजी? मोर बिहाव होहे त तुंहर गांव म आहूं मैं हा। हाँ, अब समझ गे मैं हा। मोर बिहाव होही तहन मैं हा तुंहर गांव ससुराल जाहूं। तोला भोंदू कथे त निच्चट के भोंदू छस, ते काल जाबे हो, तोर बाई हा आही तुंहर घर। अब समझ गेंव। मोर बिहाव होही, तहन मोर बाई हा मोर घर में आही, तहन बर्तन ला मांजही। हाँ भोंदू, मांजही। अउ हमर डोकरी दाई के लुगरा कांचही। हाँ भोंदू, वहू ल कांचही। अउ नहीं, मोर गोड़ हाथ ला सारही। अइती ओती करबे त लउठी मारही। चुप रे लफरहा, चल घर डहर। नहीं यार, हम भोंदू संग खेलबो। दिन भर खेलत हस, तिहाँ तोर सोसी नहीं बुझाए। चल घर डहर। चल घर डहर, चल। चल, चल घर डहर, चल। आज दाई ला बिहाव बर बोले बर लगही। डोकरी दाई, ए डोकरी दाई। का ये बेटा? सुनत हस डोकरी दाई? हाँ। अब बिहाव करना एकदम जरूरी होगे डोकरी दाई। बात तो ते सही कहत हस बेटा भोंदू, फेर ये उमर में मोर संग कोन बिहाव करही बेटा? डोकरी का तर, मैं तोर बिहाव नहीं कहत हूँ, मोर बिहाव कहत हूँ मैं। मैं मोरे समझ गे हँव बेटा, मोरा हो गे रिहिस बेटा भोंदू। हाँ, हो गे रिहिस रे भोंदू। अपन बर तो तोर जांगर चलय नहीं बेटा, कोनो मेर के बहू लाबे, कइसे पोंसबे रे भोंदू? मोला कहे डोकरी दाई, मैं हा ना फरिया ल गिल्ला करहूँ, तहान सरसर ले से पोंछ दूहूँ। हे भगवान, कोन जानी ददा ये भोंदू के जिनगी कइसे पहाही मालिक। ते मर जाबे का वो? डोकरी दाई, ते मर जाबे का वो? डोकरी दाई? हाँ, ते कइसे कथस दाई? डोकरी दाई, ते मर जाबे का वो? डोकरी दाई, मोर बिहाव होन दे तहान ते मर जाबे डोकरी दाई। बस रे रोगहा, ते मोर अभी ले मरना खोजत हस रे भोंदू। बस रे रोगहा, मोरे पेंशन में जियत हस त मोर मरना खोजत हस रे भोंदू। साइकिल ला निकाल बेटा, डॉक्टर कर जाबो। हमला 5 रुपया देबे, त हम तोला लेगबो। चल तो ले ले रे रोगहा, 5 का 10 दूं, चल। पानी लेना रे रोगहा। ए भाई। कतेक दूर बचे हे बेतराऊ रे? देख के लेग बेटा भोंदू। ए भाई, ए दादा, आ गेन बेटा। हाँ, आ गेन दाई। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमार दाई हे, वहाँ दिखाए बर आए हे। आ दाई, बैठ, आ दाई, का होगे? बैठ दाई, आ। हाँ, कइसे लगत दाई तोला? रही रही के खांसी आवत हे बेटा, दोनों आँखी झमझम मुंदावत हे। अच्छा, अच्छा। सांस ह फूले फूले कस लागत हे। जानो मानो कोनो छाती में चढ़ गे तइसे लागत हे बेटा। हम नहीं चढ़े हन दादा, जेन चढ़े हे तेन ह जाने। हमर दाई धरत हे, हमर दाई धरत हे, हमर दाई धर दिस, हमर दाई धर दिस, हमर दाई खात के धरत हे, हमर दाई धर दिस, हमर दाई धर दिस। अरे चुप! अरे भोंदू, जब तक तोर दाई के हाथ नहीं धरहूं, तब तक ठीक कइसे करहूं? हमर दाई के हाथ ला धरबे, त हमर दाई ठीक हो जाही। त? त ले दादा, हमर दाई के हाथ ला का, हमर दाई के गोड़ ला घलो धर ले, हमर दाई कम से कम ठीक हो जाए। अरे चुप तो रहा दादा, जब तक के तोर दाई के इलाज नहीं करहूं, तब तक के ठीक कइसे होही? चल चुप बैठ। दाई, बाहिर बट्टा बने होथे नहीं, पेट साफ होथे नहीं तोर? हमर दाई ह वहाँ अपन पेट ला मुड़ मिंजनी माटी में साफ करथे। चुप तो रहा रे दादा। चुप रहा रे रोगहा, लपर लपर बीच में मत बोल, डॉक्टर बेटा देखत हे रे। अब हम चुपचाप रहिबो, अब हम कुछु नहीं बोलन। बैठ। दाई, तोला सूजी लगही दाई। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमर डोकरी दाई ला सूजी नहीं सहाय। कइसे रे? डॉक्टर साहब, हाँ। मैं सूजी रांधे रहे हूँ। अच्छा। हमर डोकरी दाई ह लालच के मारे आधा कराही सूजी ल खा डरिस। अउ जइसे सूजी ल खाइस हवे दादा, छर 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 बारी कोत जाय, बारी कोत ले छर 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 घर डहन आय। मैं हा पोछा लगाय के मारे परेशान हो गे हूँ डॉक्टर साहब। अरे, मैं खाए के सूजी के बात नहीं करत हूँ, लगाए के सूजी के बात करत हूँ। ए हाँ, तो तोर मुंह बंद करके रख रे भोंदू, लप ले बोल देथस रे, चुप बैठ जा ना बेटा। अब ज्यादा टाइम ले एमन ला रखहूं तो दिमाग खराब हो जाही। अब कइसनो करके एमन ला निपटाना है। सुन भोंदू, एला धर, सुबह शाम हला के पियाना है। चल दाई, चल। अब हमर दाई एकदम टन्नक हो जाही। चल दाई। हो गे बेटा। हाँ दाई, चल, चल, चल दाई। सुन भोंदू, बने हला लेबे तब पियाबे। संझा के बेरा होगे, डॉक्टर हा दवाई ला पियाबे केहे, तहन हमर दाई हा एकदम टन्नक हो जाही। दवाई ला दाई ला पिलाना चाही। अरे, दवाई ला पियाय पहिली बने गदगदा के हला लेबे के। No, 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 no. डोकरी दाई के नींद परे हवे। अभी कहूँ डोकरी दाई हलाहूँ तो चुपचाप ओकर नींद परे रही। पहिली डोकरी दाई ला हलाना हे, तब दवाई ला पिलाना हे। अब इसने कहूँ हलाहूँ तो डोकरी दाई हिल जाही। एला कामे बांधना चाही, बांध के हलाहूँ तब डोकरी दाई नहीं गिरे। गरवा के कांसरा हवे का? अभी डोकरी दाई के नींद परे हे, अच्छा बांधहूँ अउ कस के हलाहूँ, तहन मोर डोकरी दाई जल्दी कुन ठीक हो जाही। डॉक्टर हा हला के पियाबे केहे। नमस्ते डॉक्टर। नमस्ते, नमस्ते। थोड़ा सर्दी असन लगत रहिस डॉक्टर साहब, तो गोली वोली बर आए रहे हूँ, थोड़ा देते हो गोली वोली तो। अच्छा, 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 ठीक। अच्छा, वो तुंहर पारा में वो भोंदू रहिथे ना? हाँ, हाँ, भोंदू, भोंदू, हाँ। अरे, वो लड़का अपन दाई धर के आइस सुबह टाइम, हाँ। तो एक ठो दवाई दे हंव, हाँ। और क्लिनिक बंद करे के समय घलोक हो गे, हाँ। तो चल क्लिनिक ला बंद करथन, ओकर बाद वो भोंदू के दाई भी देख के आ जाबो, हाँ। और वही तरफ महूँ जाहूँ। हाँ, चलो। ठीक है, ठीक है, चलो। कइसे करथस रे बेटा भोंदू, मार डारबे का रे? ये बेटा भोंदू, ये भाई, ये बाबा, ये भाई कइसे करथस रे? अरे बाबा, मार डारबे का रे? हे भगवान, ये भाई, मार डारबे का रे लोग आते हैं रे? अरे, ये बाबा, ए भोंदू, ये भाई। ए का करथस रे? ए का करथस रे? मैं हा डोकरी दाई ला हलावत रहे हंव, ते कहे तेकर सेती। ओहो, ए देख, मैं हा डोकरी दाई हला केहे हंव कि दवाई हला के पिलाबे केहे हंव? अब ते हा कहे हवस, मस्त गड़बड़ा खवाबे, तहन तोर दाई हा ठीक होही के। ओकर सेती मैं हा दवाई पियाय के पहिली मोर डोकरी दाई ला हलावत रहे हंव। ए दाई। चुप दाई, चुप, चुप। मार जल्दी खा पिया रहा हूँ। चुप, चुप, चुप। बने होही, बने होही। तो मार डारबे का डोकरी ला, दवा ला पिया दे रहिस होही, त कहाँ का डोकरी हला हला पियावत हवस? त डॉक्टर तो कहिस हवय, मस्त अच्छा गदबदा खवाबे, तहन डोकरी दाई पियाबे कहिके। त पियाय के रहिस हे, त दवा हला के रहिस होही, डोकरी हला के रहिस होही, मार डारबे का डोकरी ते हा। त डॉक्टर साहब, तेहा वहाँ काला हलाबे के रे? अरे, मैं दवा ला कहे हंव भैया, दवा ला हिला के सुबह शाम पिलाबे कहे हंव, तोला डोकरी ला हलाय नइ कहे हंव मैं। अइसने में तो तैं मार डरबे। हम वहाँ डोकरी ला हलाय बर कहे कहात रहे। मार डरबे अपन दाई से तें। दे डोकरी, आराम नहीं, चुपचाप रहा। ए दे, अभी नइ आतेंव, भोंदू एला मार डरतिस। हाँ, लगा तो है, पूरा भोंदू है, पूरा आज। अउ कस रे भोंदू, आज ते पढ़े रहितेस, त ए नौबत नइ आतिस। आजकल शिक्षा के स्तर कतना बढ़ चुके हे। लइका लइका मन, छोटे छोटे मन जाके पढ़त हे, अउ आज भी नइ बिगड़े हे। काबर? मैं तोला का कहेंव अउ ते का समझेस? मैं दवाई ला हला के पियाबे केहेंव अउ अपन दाई ला हला के पियात हस। तो पढ़ना चाही, अभी भी जाके ते पढ़ाई लिखाई कर सकथस, अउ पढ़बो लिखबो तभे हमर दिमाग विकास करही अउ कुछ कर सकथन, अउ जो बात जइसन कहाथे ओमे हमर समझदारी आही। ठीक हे डॉक्टर साहब, मैं नहीं, हमर संगवारी मन सन, हाँ। वो अन्ना हवे, हाँ। अउ शेखर हवे, हाँ। ओकर मन सन ना, हाँ। मैं स्कूल जाहूँ अउ पढ़हूँ। हाँ भोंदू, पढ़े लगही। हाँ। पढ़ाई करबे त तोर बुद्धि तेज होही। समझा दे डॉक्टर दादा, बने समझा दे। रोगहा मार डरतिस आज मोला तुमन नइ आते, भगवान कसम आ गे दादा।